जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के टाइम हो गए हेवय, 11 बज गए हेवय, है ना। अउ हमन नाश्ता पानी होए हेवय, खाना नहीं होए हेवय, खाना भी बन गए हेवय, लेकिन अभी नहीं खावन, टाइम में खाथन हमन। अउ मैं आप मन ला दिखात हूँ अम्मा के साड़ी, अम्मा के भतीजी लाए हेवय, एक ठो ल पहिने हेवय। ये अम्मा है ना, इसने साड़ी पसंद करथे, मतलब चिपके रहे अउ ज़्यादा चमक धमक मत रहे, सिंपल प्लेन, है ना, तइसना ला। त एमे बॉर्डर ऑर्डर कुछ नहीं हेवय, अउ ये बॉर्डर है ना, त एच म लगे हेवय, त हाँ, इसने पसंद करथे। हमन जाथन लेहे बर तखतपुर म, त मंगथन, त उसने नहीं रहे, त पतला पतला वाले लेके आ जाथन हमन, कॉटन के नहीं मिले हमन ला, त लेके आए वहीं रायपुर ले मंगाइस हे अम्मा ह। हाँ, तो ये दे, अउ लारिस ओबर, ओबर कै ठो लारिस हे? ओबर दू ठो लारिस हे। हाँ, दू ठो नवा वाले लारिस हे अउ पहिने वाले भी देथे अपन ओहा बिचारी ह। त ये बार एके ठो दिस हे पहिने वाले अउ एती बर तीन ठो नया वाले लेके आए हवय, तो मैं आप मन ला दिखात हवं। एहू ला भी थोड़ा कड़क हे ना, अउ एला मतलब नमक पानी म डुबा के रखबे ना, त एकदम सॉफ्ट हो जाथे। फिर अउ पहिनत जाबे, पहिनत जाबे, त अउ ज़्यादा सॉफ्ट हो जाथे, एकदम ऐसे रुई कस हो जाथे, है ना। तइसना खासियत हे साड़ी मन के। तो चलो फिर मैं हा दिखात हूँ आप मन ला साड़ी ला कइसना कइसना हे तेला, है ना। अउ कमेंट करके बताहा कौन सा सबसे ज़्यादा अच्छा लगिस आप मन ला तेला। तो संगवारी हो, नहा धो के मैं फिर से स्वेटर ला पहिने हूँ, मोजा भी पहिने हूँ, काबर के बहुत ज़्यादा ठंडा हे। अंदर में भी ठंडा लगत हे अउ बाहर में भी धुकत हे एकदम, है ना। कल से बहुत ज़्यादा हवा हवा चलत हे ना, तो ज़्यादा बाहर में नहीं निकलत हे ना, बाबू भी नहीं निकालत हे, अंदरे में रखे हवन, अंदरे मालिश पोंछ ओछ के फिर रेडी कर देथन। अभी नहलात नहीं हवन, काबर के बहुत ज़्यादा ठंडा हे ना, तो देखा जाए। अउ धूप ज़्यादा करथे ना, नहीं हवा ववा नहीं चले, त नहला देथे। हाँ, तो मैं दिखात हूँ अभी आप मन ला साड़ी ला। सबसे पहली ये वाला साड़ी, ये साड़ी मोला बहुत अच्छा लगिस हे। जब मोबाइल में देखे ना, सही बात हे, मोबाइल में अलग दिखथे अउ सामने में देखबे तो अलग दिखथे, है ना। तो मोबाइल में देखे ना, तो एला ये वाले पसंद करें, कलर एकदम डार्क रहिस हे, रेड अउ मस्त दिखत हे। लेकिन सामने में देखे ना, तो मोला ये वाले अच्छा लगिस हे। ऐसे फोटो में दिखात हूँ मैं, ये साड़ी हे, ये वाले कलर हे, है ना। अब ये देखा, थोड़ा कड़ा ही हे साड़ी ह, हाँ, अउ जब ये धोवा जाही ना, तो एकदम एकदम सॉफ्ट हो जाथे। काहे कि दो ठो अउ साड़ी हे ना, तो ओमन ला भी हमन देखे हवन, जब लाइस ना, तेन समय ना एकदम कड़ा रहिस हे। हमन ह कइसे कर, दीदी कइसना साड़ी भेज दी अम्मा, अच्छा नहीं लगत हे, ऐसे कहिके। अम्मा वो पसंद नहीं करत हे, कइसे एकदम कड़ा कड़ा, मैं तो सॉफ्ट साड़ी कहे रहे हूँ, तो कइसे कड़ा ला दे, ऐसे कहिके। फिर ओकर बाद फोन लगाइस ओला ना, दीदी ला, फिर पूछिस के साड़ी एकदम कड़ा हे सोनू, मैं नहीं पहिनव इसना ला, ऐसे कहिके। तहाँ फिर कहिस वो नमक पानी में डुबा देबे, तहाँ एकदम मुलायम हो जाही कहिके। तो अब देखिए वो साड़ी तो एकदम रुई टाइप एकदम मुलायम हो गए हे, बहुत अच्छा लगथे। अउ कलर अउ सब चीज़ एकदम परफेक्ट हे, एक भी एक कनिक कलर वलर कुछ नहीं गए हे, मस्त हे। हाँ, तो ये पहली साड़ी हो गई अम्मा के। अउ ये हे दूसरा नंबर के साड़ी। अइसने साड़ी लोग पसंद करथे, सॉफ्ट, मुलायम अउ ज़्यादा रंगा चंगा, मतलब सितारा वितारा, कढ़ाई वढ़ाई मत रहे। हमर साड़ी मन ला ना पहिन ले, पहिन ले कहिथन, कहूँ आथे जाथे त अउ कुछु कुछु, त वो बिल्कुल भी नहीं कहना पहिने। पापा भी कह डरिस, यहाँ तक कि बहू बेटी मन के अतका कन साड़ी रखाए, पहिने कइसे कहिके, त वो मोर लायक नहीं हो, मतलब मैं नहीं पहिनव अइसे कहिके। अउ मैं हा मातृ पितृ दिवस में ले रहे एक ठो पीला के कॉटन सिल्क में हेवय वो, ओकर ब्लाउज भी सिलवा रहे, तो ओला एक दो बार बस पहिने हे, दो बार बस पहिने हे, त ओला छुए नहीं हे एको पइत, ओला मैं अउ दीदी बस पहिनथन। वो वाले नहीं यार, पर्पल वाली। कथी बता? तो ये देख ठो, ये वाली साड़ी हे, लारिस नया ना, तेन जस के तस हेवय, अउ एक ठो भी दिखात हूँ मैं, तो ये एकदम ये सॉफ्ट हे, नहीं मैं तो टंगा रहिस हे। ये चुन्नी प्रिंट टाइप के, ये मन मस्त लगथे, एकदम सुंदर। हाँ, तो एकदम ये सॉफ्ट हो गए। तो इसलिए ना, एहू मन ह ना नमक पानी में डुबा के रखी 3-4 घंटा ले, ओकर बाद फिर ना, फिर पहिनत जाही, फिर धोवत जाही, पहिनत जाही ना। हाँ, त पूरा ना एहू मन ह उसने एकदम रुई कस सॉफ्ट हो जाही। ये देख ठो, ये वाले मोला बहुत ज़्यादा पसंद हे भाई। सबे झन एला बहुत पसंद करथे ना। एकदम से मस्त धो के ना झटकार के सुखो दे, तहाँ फिर ना आयरन करवाए लगे ना कुछ नहीं, मस्त हो जाथे। अउ जब लाइस ना तेन सब एकदम ज़्यादा कड़ा रहिस, एकदम प्लेट कइसे बनही, कइसे पहिनही, अइसे हो गइस। मैं तो कहूँ कोनो ल दे दे वइसे कहिके, फिर फोन लगा के पूछिस ना, ओखर बाद फिर ना पता चलिस कि हाँ, ऐसे करबे ना, तो सॉफ्ट हो जाही कहिके। अब सही में एकदम सॉफ्ट हो गए। अब यही साड़ी मन ला धर के जाबो हमन ह, तब पूछबो दुकान मन में। इहाँ तखतपुर में तो नहीं मिले कस करे, अब बिलासपुर जाबो ना, तब वहीं फिर ना लेके जाबो। ये तीसरा नंबर के साड़ी ये है। अब जब पहिनही अम्मा ना, तो मैं आप मन ला एकर पूरा दिखाहूँ। वैसे तो पहिनही तो आप मन देखिहा अच्छे वीडियो में, है ना? अभी खोल के पूरा नहीं दिखाथन, ये मन नमक पानी में डुबाही, ओकर बाद फिर ये, लेकिन थोड़ा सॉफ्ट है ये मन। तो हो गया, अम्मा के तीनों साड़ी दिखा दिया हूँ। कैसे लगिस हे कमेंट करके बताहा। तो चलो फिर अब बाद में मिलथन आप मन से। हमारे पापा गे रिहिस तखतपुर, एती बर कुछ कुछ सामान लेके आहे। अम्मा मंगा रहिस हे गोभी भाजी। पतला पतला काट के रख दे रहे। त निकालत जाथा। बिहनिया वाला दूसरा नहीं। एती बाबू बर स्वेटर। भाजी ला। उछन के बनाहूँ, उछन के। का का लाहे देखा? एकर बर मोजा। अउ? जोड़ो। अउ ये दे चिरई खोंदरा टोपी। अउ ये दे स्वेटर। ऊन वाले एक ठो। बटन वाले है। अउ एहू में मोजा है। अउ टोपी है। एहू में टोपी है, बांधे वाले है रे। अउ देखावत हाँ। अउ का का आए तेला अउ देखावत हाँ। हाँ, ये दे, अउ एक ठो स्वेटर। अउ एमा हे पैजामा, ये अउ टोपी भी लगे हे ओमा। अउ ये टोपी लगे वाला है। एती बर लाहे हवय गोभी भाजी, गट गोभी, अउ कद्दू, कोहड़ा, टमाटर, आ जाही कुछ अभी। अउ एती हे आलू, नवा आलू। देमा का हे? चप्पल, डायपर हे, बड़े वाले का। चलो, अब जमा लेथन सब ला। आटा भी हे। 10 रुपया ठन मिलथे, 10 रुपया चिची कर दे हम। 20 रुपया के दे। हैं? हैं? ये चिची कर देता है 10-20 रुपया में बाबा। हमारी है सब कपड़ा आज धुले रिहिस हवय, तो सब ला घरी करना, दोनों पार के बेडशीट, तकिया कवर वगैरह। हाँ, तो घरी करहूँ। एती बर अम्मा ह धनिया मेथी तोड़ के ला दिए हे, और तीसरा खाए राशन सामान, एला भी निकाल के जमाना हे। तो चावल जमाना हे, अभी हम चाय पानी पी डरे हन। एती हमें उजड़े चमन कैसे दिखत हे आज एकदम। तो चलो फिर एमन ला घरिया लेथन, ओकर बाद फिर मिलहूँ आप मन से। संगवारी हो, कपड़ा तो घरी हो गए, अउ ऊपर के तकिया कवर लगाए, फोन आ गे से तो मैं बात करे ल भी लग गे रहे हूँ, और बात करत करत कपड़ा भी घरियाए हूँ, प्लस तकिया कवर ला लगाए हूँ। ए रूम के लगाए हूँ, अम्मा मन के रूम के ला, और मोर रूम के बचे सब बुढ़ाए हो दे, ओला बाद में लगाहूँ। तुम्हर बाटू भी उठ गए। ओए, ओए, ओए बाबू, ओए। एकर पाउडर ला नहीं मिटाए, काबर के एकर टिकली जल्दी मिटल जाथे। दिखा बेटा, गाल में जो लगा है उसको दिखा ना। काजल, काजल लगा है आज छोटे बाबू के गाल में। छोटे बाबू के। ये जो लगा है काजल। कामर ओढ़त हन। कति अम्मा वो अपन साल ओढ़त हे। आज ये तो पूरा दिन अपन स्वेटर पहने से, महू तो पूरा दिन पहने हवा। ठंडा लगथे, बढ़ गई ठंडा। अब आज पूरा दिन बादर भी करे रहिस हवय। मोबाइल को यहाँ लगते हैं। दिखा दे काजल ला। जीजू, देखो मेरा काजल मैंने गाल पे भी लगाया है। दुगुम, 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 दुगुम। एती बर सब राशन सामान मन ला मैं ह निकाल डले हंव, निकाल के फिर बाबू ल पकड़े रहूँ, त अम्मा दिया विया जलाइस हे, निकाल के सब ला मिला डले हे, ते सब कुढ़ाए हे एक के ऊपर एक। ओती पर दाल मन हे, ओती कम्फर्ट अउ बॉडी लोशन अउ बोरी में ना निरमा रखाए हवय, नहीं निकाले। अउ ए बार फिर निरमा मोदे मिले हे एक सेट पूरा। टब, बाल्टी, मग्गा अउ बैठे के स्टूल अउ साबुन खड्डा अउ एक ठो मग्गा मिले हे एमा। तो चलो मैं सब ला जमा लेथंव, फिर आप मन से मिलथंव।